गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, त आज हमन आए हन, कहाँ आए हन? नांगर जोतवाए। नांगर जोतवाए ट्रैक्टर में। ये देख सकत ह ट्रैक्टर कहाँ ती हे गा? चलत हे ट्रैक्टर हर। अउ हमन पैर म बैठे हन संगवारी हो। अभी दू फसली के तैयारी चलत हे। का करियो संगवारी हो, करना पड़थे का दो, काम बूता ला करना पड़थे। ओहो, कथंगा में तो। ओ, कथंगा में तो। त संगवारी हो, एदे आप मन देख सकत हो, ये खेत के जोताई होत हे। एदे हमन बैठे हन घाम म। A few moments later. तो संगवारी हो, खेत ला जोते पाएन, अभी हम जात हन तार तनाए बर। और हमर गाड़ी देखो, छोटे गाड़ी के फायदा, खेत में भी हम कुदाए देथन। हमर गाड़ी खेत में भी चलथे तो, ओह, कथंगा। ओह, कथंगा। एटीएम डुइक में इसने का मजा नहीं, इसने तो बनेच नहीं होते। त महंगा गाड़ी लेके का करबो, जबकि हमर खेत में काम है। 2 दिन चलाबो, 2 दिन में नथा जाए। ओह, कथंगा में तो। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। एकर का नाम कथे? एला कर। घास। एक ठन कुआं हे। बिही मस्त पकिस हे। बिही, बिही। एती केला, केला। अउ ये आगे तरफ हे अरहर, जेला हम कथन रहर। आधा होइस ने, आधा फूले हे। जात पाइप। और ये सब पाइप ला, टुल्लू ला लेके हमला ओह खेत जाना है। A few moments later. तो संगवारी हो, फाइनली हमर जो करत रहे हन, सक्सेसफुल हो गइस। एती ले अब हम अभी बांधत हन। दूसरा फसल के तैयारी बर एती चलत हे, पानी सिंचाई चलत हे दूसरा फसल बर। तो छोटे से नारा है, नदी वाला है, वहाँ से हम ले जात हन यहाँ पाइप के दे, टुल्लू पंप के थ्रू खेत में। तो चलो आप मन ला ओती दिखावत हन। मोला जान देना रे सना ना ना मोर, अतेक बेरा होगे मोला जान देना। फाइनली हमें परिश्रम का फल पानी मिल गया। ले आओ उसको उठा। यस सर, लो मालिक लो। कितना भूती दोगे? 150 रुपया देगा। मालिक, हम लोगों को भुतियार में कितना देंगे? भुतियारी कितना देंगे? 150 रुपये देगा रे, 20 रुपये पीने को देगा और सादा चावल खाने को देगा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। तो हम लोगों का मिशन सक्सेसफुल हो गया। और क्या? और क्या, अब जाके धान फुलाएंगे। हाँ। धान डांटेंगे। हाँ। खिलाएंगे इसको 2 दिन बाद। फिर रोपा करबो, थरहा लगाबो, थरहा। कोन कोन ला चिखला मन बढ़िया लागथे, कमेंट करके जरूर बताइहो। हमला तो बड़ा अच्छा लागथे, काबर कि किसान आदमी चिखला म नी करबो काम, त कामा करबो? आज कमाएंगे तब तो कल खाएंगे ब्रो। ओ, कथंगा में तो। ओहो, कथंगा में तो। तो संगवारी हो, आज के छोटा सा वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताइहो, और वीडियो ला लाइक, शेयर और नमस्ते छत्तीसगढ़ सब्सक्राइब जरूर करिहो। मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। यूट्यूब के थ्रू नया परिवार है बना लिया।